भैया हमने के तो एके जना के जानत रहनी हसन धुरंधर भैया के एक जना हऊ बड़े जिन बड़का मोटका पोलिंदवा मांगे ले लेकिन एक जना औरी भइल बड़े धुरंधर भैया के आगे के जानता नहीं का ई का करता रे एके उ गानवा 4 आदमी के दे देता रे जन्नी उ तो तनी इनकरा आगे सहियो बाऊ। हां उ ठीक बा है काहे कि उ दूसरा के उठा के हमरा धुरंधर भैया के गवावेले लेकिन ई खुद के सारा गाना दूसरा के दे के ओकरा बाद धुरंधर भैया से गवा देता है। धन्य है प्रभु जी आप। ई धुरंधर भैया के से गवैले बड़ा इनका थार चाहिए, इनका थार ना चाहिए, इनका धुरंधर भैया का पुरानका हंटारवा चाहिए ना हंटारवा तो हुंगरा हंटारवा उनका के ए धुरंधर भैया इनका का रेल ना दो, रेल इनका चाहिए, रेल दे दो इनका आगे बैठा के हैंगा रेल दो। बाप हो बाप जानता नहीं एगो विवाद भइल बा भोजपुरी में। एक जना भोजपुरी के बहुत अच्छा एगो कलाकार बड़न जिस साफ सुथरा विवाद से हट के अपना बल बूता पर बाजे वाला दीपक दिलदार के गाना सेंट के सीसी वीडियो करा के शिल्पी राज के जानता ही मैंने रेट कितना बा रेट करा के गवा के डुएट वेट करवा के जोन लड़का एगो प्रोजेक्ट पर खर्चा कइले बा 40-50 हजार रुपया आ ओकरा बाद रउआ गीतकार साहेब रउआ दे दो नहीं धुरंधर भैया के गाना लेना है मुझे। रउआ बुझाता जे खर्चा उर्चा कहाँ से लागल बा उ आके दीपक दिलदार आज रोवत रहन हमनी के करेजा फाट गइल देख के। अच्छा ये धुरंधर भैया इनकरे लेकिन जहिया धुरंधर भैया ना रेले बिचवा में 6 महीना पहले हवा ओ बड़ा इज्जतिया पता काम हे दिलदार आवत रहले काजी याद नहीं खे दूगो चीज जीवन में कबो भोर ना पड़ेला रउआ जानता नहीं कभी जी जानता नहीं कोची एगो कर्जा के खाइल आ एगो औरी बा जाने वाला सबे जान जाला $1 बन जाए एगो कर्जा के खाइल एगो औरी बा उहे बा दूगो काम बा जवन की कबो भोर जीवन में आदमी के ना पड़ेला और वो जीवन में ना पड़े इनकरा जैसन एथी रही त वो भोर पर परा भुला गइल बानी रउआ राउर हमनी के मान सम्मान करत रहनी असन रउआ हमार पीछे के वीडियो उठा के देख लेम राजा भैया ऐसन मान सम्मान इज्जत राउर हम कइले बानी कि का बताई लेकिन रउआ सब धो के पी गइनी माने यानी भोजपुरी इंडस्ट्री में आपके पास रुपया है तो आप कुछ भी कर सकते हैं उठा के गवा दिए एगो तो भैया तू चोरवले रहा तो दूसरा के मान के चलो भैया तू चोरैले रहा हम मान गइनी जे तू चोरा देल रहा एगो कलाकार के दे देल रहा फिर औरी दूसरा के देला का जरूरत रहला लागत है के रीति को सिंह के ये एक जना औरी हमनी के यहाँ के भोजपुरी के बहुत अच्छा कलाकार बानी हमारे बड़ भाई हैं वहाँ के हम नाम ना लेम उहो के गाना रउआ देले रहनी आ बाद में अजीत आनंद से गवा देनी का हम रउआ कहीं कितना प्रूफ दी डबल एथी एगो ना उहे बड़ा नहीं लेकिन रउआ से अभी हम रउआ के जी कहता नहीं जानता नहीं का है हमनी के संस्कार में ये बा बुझनी लाइव के दीपक दिलदार रो रहा था। बताइए वो लड़का गरीब घर का लड़का अपने बोल बूता पर हिट हुआ है आपके तरह चापलूसी करके हिट नहीं हुआ है आपको समझ में आना चाहिए पीछे दाब के अब तू एथी ले पड़ा तो छोट गीतकार के जीवन खराब करेला के बाप की इंडस्ट्री के बाप के थोड़ी हो अरे रउआ देवे हम जानता नहीं राउर प्रॉपर्टी हो तहरा जैसन ओकर रुपया जैसन घटिया लोग अच्छा दूसरा के गाना दे के एगो और बात बा उ दिलदार के गानवा रउआ देले बानी तो ओकर पैसा नहीं खिले ले
बिना पैसे के तो रउआ गाना देवे वाला ना होई लो। रउआ लोग पण लगाइए 20,000 ले लेनी लो। रउआ लोग का कलाकार गोल लगे जाले नू तो 20-20 हजार रुपया दे देले। हमनी के जानता नहीं सब पर्दा के पीछे के हाल है। तब तू अब रउआ सुन ले बनी 5 दिन पहले हमार धुरंधर भैया कहला कि हम छोटा मोटा गिफ्ट थोड़ी देते हैं, 15 दिन में फॉर्च्यूनर देंगे। बस रउआ सोचनी आज ला है तो एगो दिलदार के देले बनी मोटका पुलिंदवा दे दी धुरंधर के जे हमरा के दे रेल वाली रेल ले ली उनका से। धन्य है प्रभु आप, आपका मैं सम्मान करता था लेकिन आप सम्मान पात्र नहीं है। आप किसी कलाकार को आगे बढ़ने नहीं देना चाहते हैं। बाकी रउआ लोग सब जानता नहीं हम कौन बात के कहता नहीं। एगो हमारा धुरंधर भैया गाना आइल बा सेंट के सीसी सबसे पहले दीपक दिलदार ने गाए थे और दीपक दिलदार एक गाना के वीडियो सब करा ले रनिया, ठीक बा। ओकरा बाद लॉन्च होके के 5 दिन पहले ई गाना के जे गीतकार बा इहे गीतकार साहब दे दिल रही धुरंधर भैया के। आ धुरंधर भैया के तो बजट वाला आदमी बड़े, उनका लगे रुपया बा, वो तो कहबे कर ले पूरे खानदान को लपेट देंगे रुपया के बल पे। तो ऊ का कहला हन जी एक रात में वीडियो कह के आ दीपक दिलदार पहले लॉन्च कर दिला हन। दीपक दिलदार आज आके लाइव रो रहे थे। बताइए आप यही चाहते हैं गरीब आदमी भोजपुरी इंडस्ट्री छोड़ दे, आत्महत्या कर ले? इज्जत मत करी रे कहीं नहीं के का हम कहे हमनी के फितरत में नहीं केहू के रे कहे के। आज ले रुआ के मान सम्मान करिले, आजो करतनी। हम फेसबुक पर भी लिखले बनी, रुआ जाके देख ले। शर्म आवे के चाहिए रुआ। कवि जी कहा तनी, कवि जी केकरा कहल जाला पता बा रुआ? कवि जी केकरा कहल जाला हैं? गीतकार के मतलब होला कि एगो पिता, आ गायक के मतलब होला बेटा। तब बेटा के बराबर आंख से बाप देखेला उहे बाप होला, जौन बराबर आंख से ना देखे उ बाप ना होला। ओकरा के का कहल जाला पता बा रुआ खुद गीतकार है, रुआ समझ गए लोग ओकरा का कहल जाला। शर्म आना चाहिए आपको, और शर्म आना चाहिए धुरंधर भैया आपको भी कि दूसरे का गाना गा रहा है, दूसरे के आगे से थरिया छीन के खा जाता है। शर्म आई ना आज तक ले जिंदगी से वो करते आगे बढ़। बताई पूर्वज लोग हमनी के क्या कहे राजा भैया, ई बात कहे नु कि अपना आगे के थरिया दूसरा खिया देवे के चाहिए। तू तो दूसरे के आगे के थरिया खींच लेता रहा। बताओ आज ऊ परिवार कहाँ जाई? भोजपुरी इंडस्ट्री से कमा के अपना घर परिवार चलाते हैं दीपक दिलदार। आपको पता है कितने गरीब घर से हैं दीपक दिलदार? क्या बताई भैया, आज माथा सनक गइल बा। लेकिन रउआ लोग भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी जनता जनार्दन बानी, रउआ लोग भगवान बानी। रउआ लोग से हाथ जोड़ के विनती बा कि रउआ लोग ऐसा आदमी के बाइकाट करी जेंगा एको गो इंडस्ट्री में ये बारा के माहौल में एको गो लगन में गाना नहीं बाजल, यही ना बाजे के चाहिए गाना ऐसा आदमी के। रउआ लोग बाइकाट करी, गाना मत सुनी, रिपोर्ट मारी गाना पर ज़्यादा से ज़्यादा। बाकी रउआ लोग कमेंट करके शेयर करके बताई, हमें बड़ा हंसे वाला मूड में नहीं की। बाकी रउआ लोग तो अगला वीडियो में मिलता नहीं। नमस्कार। लेकिन समझ जाइए रउआ कवि जी, ध्यान दी कम से कम यही पर। हम हंसे वाला मूड में बनी, ठीक बा? भोजपुरी इंडस्ट्री है केहू के तू जवन हई करत है भैया ओकरा खातिर केहू के बाप के जिम्मेदारी ना है। इंडस्ट्री में हमनियो के बानी स, हमनियो के हम हंस के रेलिन, ठीक बनू जी। नमस्कार। बोले के मन